अ'ऊं शिवांशी शर्मा तुसें सभनें गी इस राह्ड़े दे ध्यार दियां मतियां-मतियां मबारखां दिन्नी आं। मेरा रोल नंबर 2714 ऐ। में GCW parade च पढ़नी आं। में दूए समैस्टर दी छात्रा आं। साढ़ी कम्युनिकेटिव डोगरी दी प्रोफैसर गंगा शर्मा होर न। हून में तुसें गी सनान लगी आं, इस राह्ड़े दे ध्यार गी कि'यां मनांदे न। एह् राह्ड़े दा ध्यार हाड़ म्हीने दी संगरांदी थमां लेइयै सौन म्हीने दी संगरांदी तक्कर समूचे डुग्गर प्रदेश च मती खुशी ते उत्साह कन्नै मनाया जंदा ऐ। इस ध्यार लेई मती खुशी ते उत्साह कुड़ियें च दिक्खने गी मिलदी ऐ। कुड़ियां हाड़ म्हीने दी पैह्ली तरीका गी शुरू होने कोला पैह्लें गै इक दिन बीऽ सेड़ियै रक्खी ओड़दियां न। ओह् सत्त चाल्ली दे बीऽ सेड़दियां न: कनक, जौ, बाजरा बगैरा। ते कन्नै ओह् दूए दिन, जिस दिन राह्ड़े दा दिन होंदा ऐ, उस दिन ओह् घड़े दा गलमा लेइयै किसै कच्ची जगह ओह् पुल्ला-पुल्ला दब्बी ओड़दियां न ते ओह्दे बिच्च ओह् जेह्ड़े बीऽ सेड़े दे न, ओह् लाई ओड़दियां न ते उं'दे उप्पर पत्तरें नै खट्टी ओड़दियां न ते हर तारे गी ओह्दे अग्गें-पिच्छें गौती फेरदियां न ते कन्नै उसी गी चित्तरदियां न। कन्नै हर तारे गी बक्ख-बक्ख चाल्ली दे पकवान बनांदियां न, जि'नेंगी अस निक्का रुट्ट आखने आं। उं'दे पकवानें च जि'यां बब्बरू, चिल्ले, घ्यूर, चिरौली आदि न। अज्ज में तुसें गी बब्बरू बनाइयै दस्सन लगी आं। चलो, बब्बरू बनाने दा कम्म शुरू करचै। लेई असें सारें कोला पैह्लें चाहिदा आटा, सोए ते कन्नै गुड़। एह् आटा तुस अपनी मर्जी कन्नै लेई सकदे ओ, जिन्ना तुसें लैना होऐ। में इत्थै 2 कौली आटा लैता ऐ। गुड़ बी तुस अपने सोआद अनुसार रक्खी सकदे ओ, जिन्ना तुसें गी मिट्ठा पसंद होऐ। हून में इस गुड़ गी पानियै च उबालना ऐ, जेह्दे नै एह् गुड़ पूरा पानियै च रली जा। एह् दिक्खो, इत्थै में एह् गुड़ पानियै च पाई ओड़ेआ ऐ ते कन्नै एह् दिक्खो कि'यां एह् पानियै च मिक्स होआ करदा ऐ। हून असें इस आटे च सोए मिक्स करने न। एह् बी तुस अपनी मर्जी कन्नै लेई सकदे ओ। हून असेंगी एह्दे च मिक्स करना ऐ। एह् दिक्खो, एह् मिक्स होई गेआ एह्दे बिच। एह् दिक्खो, एह् साढ़ा हून पानी बनियै त्यार होई गेआ ऐ। दिक्खो, हून साढ़ा एह् पानी ठंडा होई गेआ ऐ। हून असेंगी इस आटे च एह् पानी मलाना ऐ ते कन्नै गुन्नना ऐ, जि'यां कि अस आटा गुन्नने आं बाकी। इसी थोह्ड़ा-थोह्ड़ा पानी पाइयै एह् आटा गुन्नना नेईं। एह् साढ़ा आटा गुन्नियै त्यार होई गेआ ऐ। इसी गी तुस मीडियम च रक्खी सकदे ओ, ना जादा सख्त ते ना जादा नरम। हून असेंगी बब्बरू बनाने कोला पैह्लें असेंगी चाहिदा तेल। तेल अस इक कड़ाही च गर्म करी लैन्ने। एह् दिक्खो, में गैस उप्पर एह् कड़ाही छोड़ी ओड़ी दी ऐ। हून असें एह्दे बिच पाना तेल। एह् दिक्खो, हून में इस कड़ाही च तेल पाई ओड़े दा ऐ। हून जेल्लै एह् गर्म होग ते फिर अस एह्दे च हून बब्बरू बनाने दा कम्म शुरू करगे। आटा एह् त्यार ऐ। हून असेंगी थोह्ड़ा जेहा तेल लेइयै दौनें हत्थें उप्पर मलना ऐ ते कन्नै इस आटे दे निक्के-निक्के पेड़े बनाने न। एह् दिक्खो, एह् पेड़ा बनियै त्यार होई गेआ। हून असेंगी बाकी पेड़े बनाने न इस्सै चाल्ली। एह् दिक्खो, एह् बी बनियै त्यार होई गेआ। एह् दिक्खो, हून साढ़े कोल एह् पेड़े बनियै त्यार होई गेदे न। हून असेंगी इसी, इ'नें सारे पेड़े गी चंडना ऐ। साढ़ा तेल हून गर्म होई गेदा ऐ। हून असेंगी इ'नें बब्बरुएं गी तलना ऐ। चलो, तलने दा कम्म शुरू करचै। पैह्लें में तुसें गी इक तलियै दस्सनी आं। एह् दिक्खो, साढ़ा हून एह् बनने आह्ला ऐ। एह् दिक्खो, त्यार होई गेआ एह्। हून असें बाकी आह्लियां बी इ'यां गै तलना ऐ। एह् दिक्खो, साढ़े कोल एह् बनियै त्यार होई ऐ। एह् दिक्खो, साढ़े बब्बरू बनियै त्यार होई गेदे न। इ'नेंगी तुस किसै कन्नै बी खाई सकदे ओ। धन्नवाद।